तो इसन अक्कुन एन्दा बग्गे आलर रअनर अन्ती अक्कुन एरदन एन। निमन जमारिन जोहार, जय मूल निवासी, ओ लग्गी जय धर्मेस अरा जय आदिवासी। जे भी आलर इसन जुड़रआ लगदर, एरके इसन कमेंट बॉक्स नू गुट्ठी, कमेंट गुट्ठी ननके जुड़रआ लगदर आर। इन्ना कट्टिकी दिन भर ता नलख नंजका, नलख काम गुट्ठी नंजका ती ख़ोख़ा कट्टिकी हड़दका लगी ख़ने एन्नेम अक्कुन उक्का रअदन बा। उक्का उक्का कट्टिकी नम्है आदिवासी आलर मइय्याँ, गोट्टा भारत नू आदिवासीर अलग-अलग क्षेत्र नू रअनर, अलग-अलग भाषा बअनर। तो आर मइय्याँ एकासे एकासे अत्याचार मनी, एकासे एकासे अन्याय मनी, अबड़ा ही मइय्याँ इन्ना नाम कटी बड़ा कछनखरओत अक्कुन। तो नीम एरदर कि इसन अक्कुन लाइव इसन मना लगी। औंगे नीम इसन जुड़रआ ओंगदर शायद अगर निम्है गुसन एंगा गे लगी लिंक इसन नी किरकिरी नखा ना। नीकिम जुड़रआ बेद्दोर होले इसन शायद लिंक किरकिरी हूँ नखा ना, चाहे तो मल्ला हूँ केरकन ख़ान होले एन्ने कटिक मोबाइल तिम लाइव नंजकदन अदिगे कटिक घत मल लग्गा ली। तो भाई बहिन रो, निमन होरमारिन एन परिचयदन, इसन एन, ई छोटे बड़ा ओन्टे यूट्यूब लाइव नू, और निमन एन तेंगा बेद्दन कि मध्य प्रदेश ता बैतूल नू एकासे ओन्टे आदिवासी कुक्कोसिन, आसिन लंगटा नंजर दरा आसिन टंगचर की पस्सर कुच्चर। एन्नेम लेखा और ओन्टे इतरा मध्य भारत ता दिम हिके। असन ओन्टे घटना बरचकी रई कि अस्ता जे पुलिस प्रशासन रई आद हूँ आदिवासीरिन ओन्टे महिलान अदिन चोरी ही आरोप नू अदिन जेल होच्चा केरा। इसके बाद नू असन अदिन कुच्चा पस्सा एन्ने लेखा आदिवासीर मइय्याँ ढेर बग्गे अन्याय मना लगी, ढेर बग्गे अत्याचार मना लगी। नाम अख़दत का गोट्टा भारत नू आदिवासी आलर रअनर, हर राज्य नू लगभग रअनर, लेकिन 10 ठू जे राज्य रई आद मेन रूप ती आदिवासीर ही इलाका हिके। और आदिवासीर ही इलाकान भारत ही संविधान नू शेड्यूल एरिया बातर की किरकी रई। तो शेड्यूल एरिया बातर की किरकी रई, अन्नु हूँ शेड्यूल एरिया नू हूँ मनर की आदिवासी आलर असन सुरक्षित मल एथरआ लगनर। नीम एरा ओंगदर कि आदिवासीर ही मझी नू गैर आदिवासी आलर संघेम रअनर, ओन्टम पद्दा नू हूँ रअनर, ओन्टम शहर नू हूँ रअनर, लेकिन आदिवासीरिन नीम एरा ओंगदर कि आदिवासीर शहर नू हूँ रअनर अक्कुन गा। पद्दा खड़ा नू आर हुरमे हुल्लो हुल्लो तिम रआ लगियर। तो अन्नु हूँ आदिवासीर गने एतना बग्गे अन्याय मनी, एतना बग्गे अत्याचार मनी, आदिवासी आलारिन, आरिन लउनर पसनर, आदिवासी आलारिन केबनर कोड़नर, भड़च भड़च केबनर, ईद गा बहुत मलदव कत्था हिके। नीन का एन होरमा तिम अख़दत इदिन। नाम हर क्षेत्र नू रअदत, अलग-अलग क्षेत्र नू रअदत। तो एकासे का नम्है क्षेत्र नू नाम एकसन किम हूँ रअदत, असन नाम अस्ता आदिवासीर ही हाल चाल नन, अस्ता आदिवासीर ही संस्कृति रीति रिवाज, का अस्ता आदिवासीर ही का अस्ता ख़ेख़ेल परता अम्म, का अस्ता आदिवासीर ही ओन्ना मोख़ना, अबड़ा गुट्ठिन नाम होरमा तिम अख़दत। ईद ओन्टे आदिवासीर ओन्टे पहचान हिके कि आदिवासीर ही अपना भाषा रई, अपना ख़ोंड़हा रई, आ ख़ोंड़हा ही भितरे अपना अपना रीति रिवाज रई। लेकिन आदिवासीर ही ओन्टे ई खासियत मनर की आदिवासीर गे सुरक्षा ही बहुत कोहाँ समस्या रई। नीम एरा लगदर कि आदिवासी क्षेत्र नू एकसन किम रअनर, आदिवासीर गने मारपीट मना लगी, आदिवासीर गने, आदिवासी कुक्के ख़द्दारिन एकासे गैर आदिवासी आलर एकासे आर गने जोर जबरदस्ती नन्नर, बलात्कार नन्नर, एन्ने एन्ने कत्था मना लगी। छत्तीसगढ़ ता कत्था नेकिम गा अदिन गा बहुत कोहाँ कत्था रई छत्तीसगढ़ नू गा। छत्तीसगढ़ ता दक्षिण छत्तीसगढ़ एकसन की सुकमा बस्तर बअनर, अस्ता आदिवासीर ही जिंदगी गा बहुत, बहुत दुखद रई। अजम दुख रई अस्ता आदिवासीर गे, लेकिन सरकार अदिन ध्यान मा चिआ लगी। एन्देरगे आ जे दुख रई आद सरकार ही दिकिम कमचका दुख बेसे लग्गी। अदी ख़ोख़ा नू नाम एरोत मध्य प्रदेश नू गा आदिवासीर ही जिंदगी दिकिम समाचार मेने एरे, ट्विटर नू बहुत बग्गे असन बरई बा। असन एरे होले गा आदिवासीर अस्तर ही जिंदगी बहुत असन नरक बेसे लग्गी बा। आदिवासीर कालोर त एसन कालोर तेंगा तो नीम। बहुत मुश्किल रई आदिवासीर गे। एन्देरगे आदिवासीर संख्या नू गा बहुत बग्गे रअनर, लेकिन आदिवासिर तम्हा मइय्याँ जे अत्याचार मना लगी, अन्याय मना लगी, अदी ही आर मुकाबला नना पोल्लानर बेसे लग्गानर। एन्देर कि सरकार ही जे रवैया रई मला, आद नम्है प्रति तनिक ठीक मल्ला बेसे एन्ने बेसे लग्गी बआ एरे होले। एन्देर कि आदिवासिर ही जे ख़ल्ल उखड़ी रई, जल जंगल जमीन रई, अदिन आदिवासिर हिन जे कोहाँ कोहाँ कंपनी गे चितारआ काला लगी। असन कोहाँ कोहाँ प्रोजेक्ट बरआ लगी, कोहाँ कोहाँ बंधा उठतारआ काला लगी। का आदिवासी क्षेत्र नू जे जंगली जानवर गे, अदिगे रआ गे अड्डा असन अभयारण्य गुट्ठी कमतारआ काला लगी। नीम एरा लगदर किम होरमर किम। अक्कुन केरा पाली हूँ एरा मणिपुर नू अन्ने ख़ोद दंगा मंजा। पहें जे भारत ता जे समाचार ही जे तंत्र रई, समाचार तंत्र, टीवी मीडिया, चाहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया बआ, चाहे तो प्रिंट मीडिया बआ, आद कभी भी अदिन मा एदाचा। नीम ईरकर मला अदिन। हाँ, तो इसन दा कट्टी की दा भइयोर इसन दा कमेंट नना लगनर। इसन दा मंजीत 13 ऑफिशियल ब्लॉग्स ईस कमेंट नंजकर रअदस। इसन बअस की बहुत दव कत्था तिंके बअस ईस। इसके बाद नू दितेश विष्णु ईस कमेंट नना लगदस, दितेश विष्णु सिम कमेंट ननस। इसके बाद नू प्रवीण पीके ईस हूँ कमेंट नना लगदस। तो इसन जब तक नाम आदिवासी हिकदत, नाम हुल्लो तिम इसन रअदत नाम। नम्है रअना ही समय दिकिम हजारों साल ता पच्चा नाम रऊ आलत हिकदत। और अगर हजारों साल नू एका तरती मल रहचर इसन, और अक्कुन आर बरआ लगनर कि नम्है मझी नू कटी कुल्ला पहले ती रआ लगनर। तो कटी कुल्ला पहले ती रआ लगनर और नम्है मइय्याँ आर नम्है जमीन जायदाद नना आर बच्चा लगनर। चाहे तो आर भूमाफिया मनर की बच्चा लगनर, चाहे तो जमीन दलाली ही रूप नू बच्चा लगनर। ईद ओन्टे आदिवासीर मइय्याँ अत्याचार हिके ईद। चाहे तो आर नम्है कुके ख़द्दारिन, बहन बेटी आलारिन, आरिन आर फसाबआ लगनर, आरिन आर बेंजरा चुंजरा लगनर, और आ कुके ख़द्दर ही नामे ती जमीन होआ लगनर। ईद गा सही बात हिके मला। इसके बाद नू इसन एरे होले धरम ही हूँ बहुत कोहाँ खेल रई। धरम ही बहुत कोहाँ खेल रई। एन्देर कि एका बारी आदिवासीस धार्मिक बंदस, धार्मिक एन्देर गे बंदस कि आदिवासीस सोचदस कि एन ई धरम नू कालोन होले एंग्है इसन सुरक्षा रई, एंग्है इसन इज्जत रई। एन्ने सोचनर, इसके बाद नू असन आर सुरक्षा गे का इज्जत ख़क्खा गे आर धर्मांतरण हूँ नन्नर। अन्नु हूँ आदिवासीर ही सुरक्षा मा मना लगी रअदर मला। इसका मतलब मंजा कि नम्है जे ई अत्याचार और ई जे नम्है मइय्याँ जे मारपीट मना लगी गोट्टा भारत नू, ईद नम्है धरम ही कारने मला, ईद नम्है बहुत पच्चा दुश्मनर ही काम हिके। एका दुश्मनरिन की नाम चिन्हा पोल्लादत। ईद ओन्टे कत्था हिके। औंगे नमा गे होरमर गे अख़ना अकय चाड़ हिके कि आदिवासी आलर गने मने रकम अत्याचार मनी। केरा पाली मीरकत नाम कि आदिवासीर मइय्याँ इसन मध्य प्रदेश नू एन्दरा मंजकी चा। ओन्टे आदिवासीस ही चेहरा नू, मुही नू इसन आस उम्बुलस, सोचा तो आस एन्दा कोहाँ आस अपराध हिके आद कि आदिवासीस मइय्याँ आस उम्बुलस चिच्चस। मध्य प्रदेश ता दिकिम और ओन्टे घटना रहचा कि असन ओन्टे आदिवासीसिन ट्रक ही ख़ोख़ा हेंचर की आसिन आस घिसकाचर, एन्दा गेच्छा गुट्ठी घिसकाचर की आसी जिया चइल केरा। सोचा। राजस्थान गुट्ठी नू आदिवासीर गने बहुत अन्याय मनी। झारखंड नू एम रअदम एम, झारखंड नू हूँ आदिवासीर गने अन्याय अत्याचार मनी, लेकिन झारखंड नू कटिक बग्गे आदिवासी रअदम और इसन एम्हा गुसन औंगे इसन कट्टी बड़ा कम मनी बा, लेकिन इस्ता दसा हूँ बाकी भारत ही हिस्सा ता ती जुक्की मल्ला। ई अन्याय और अत्याचार जे भी मनी, अदिगे ने तही इदिन कंट्रोल ननोर। तो कंट्रोल नन्ना का इदिन रोकना, इदिन रोकथाम नन्ना ही नलख नेका हिके, प्रशासन ही हिके। लेकिन प्रशासन हुरमी बरी, हुरमी समय नू आद अड़सा पुल्ली, अदिन नाम जमा तिम अख़दत। औंगे नमा गे अपने आप नू हूँ सक्षम रहना चाहिए कि जे भी अपराध मना लगिया अपना आदिवासीर ही विरोध नू, चाहे तो आदिवासीर ही मान सम्मान ही खिलाफ नू अपराध मना लगी, अदिन नमा गे हूँ रोकआ गे अनुशासित रूप ती नमा गे ओन गोठ रअना रई। धरम ही नामे ती नमा गे छिंडरना खंडरना मल्ला। एन्देर कि नाम छिंडरोत खंडरोत होले कटी कटी अदा जे खेज्जा बेसे मनोत कालोत। एकासे कि खेज्जा नू मरचन बीसनर, चिनिया बीसनर, का छे मनन के, चिनिया बीसनर, अबड़ा गुट्ठी हन्नी बेसे कटी कटी मनोत होले नम्है सवांग हूँ घटरओ कालो। ओन गोट रओत होले नम्है सवांग बढ़रते कालो। औंगे नीम एरा कि अत्याचार गा बढ़रते काला लगी। SC ST कानून नन खतम नन्ना ही कत्था कमनर एरदर मला, एकासे नारा लगाबअनर कि SC ST मुर्दाबाद ही नारा लगी। औंगे नमा गे अख़ना अकय चाड़ हिके कि जे भी आलर आदिवासिर ही विरोध नू रअनर, होले नमा गे हूँ विरोधिर गे, विरोधिर हिन एहसास नन्तअना रई कि एम कमजोर मलकम, कमजोर मलकम एम। औंगे नमा गे अपन ताकत नन हूँ अख़ना रई कि आदिवासी क्षेत्र नू नम्है समर्थन, नम्है सहमति ही बगैर नू ने हूँ रआ पोलनर। नम्है समर्थन ही बगैर नू नेका सरकार हूँ बरआ पोल्ली। और अगर नम्है मइय्याँ अत्याचार मनी, नम्है आदिवासिर मइय्याँ अन्याय मनी, होले अगर नाम बई मा तिसगदत, नाम कले कले रअदत, होले नम्है समस्या ही समाधान कभी मा मनो। औंगे एन निमन एन होरमारिन एन ईरम एन बआ बेद्दन एन कि इसान की हूँ आदिवासिर मइय्याँ अत्याचार मनी, इसान की हूँ अन्याय मनी, होले नीम एकअम कोड़ान हूँ रअदर नीम जरूर आवाज उठाबआ। अगर नीम इदी गे आवाज उठाबओर, इदी मइय्याँ कत्था कमओर, और दुश्मनारिन एका ओर दर अत्याचार नन्नर, आरिन सजा चिताना ही प्रावधान हूँ नन्तारओ कालो। लेकिन जब तक आवाज मा उठाबओत, तब तक नम्है इदी ही समाधान मा मनो। जब तक इदी मइय्याँ नाम कत्था मा कमओत होले, समाधान मन्ना ही नम्है कत्था दिम मा बनो। औंगे एन इवरुम एन बअदन एन कि आदिवासिर गे होरमार गे ओन गोठ मन्ना अकय चाड़ हिके, एन्देर कि ओन गोठ मनोत होले नम्है ताकत बढ़रओ और छिनरओत होले नम्है ताकत घटरओ कालो। तो भइरो, जे भी आलर इसन नीम यूट्यूब लाइव नू इसन नीम बरचकर, एन निमन होरमारिन एन जोहार बअदन एन, जय धर्मेस ओ लग्गी, अरा एन निमन एन बअदन एन, होरमारिन किम धैन बअदन एन। और नीम हूँ कभी भी आदिवासिर मइय्याँ अत्याचार मनो, होले असन नीम आवाज उठाबके। कभी नीम अमके अम्बा चिआ गे कि ईद गा मनते रओ एन्ने मला। हुरमुल्ला आवाज उठाबआ गे तैयार रअके। और एन होरमारिन अर्जी नन्दन एन कि नीम एकअम हूँ आदिवासी संगठन गने, एकदा कि आदिवासिर ही हितैषी संगठन हिके, आर गने नीम मानिम नीम जोड़रआ। नीम कभी भी छिनरआ खंडरआ कि कनी गए बेसे अलग अलग अमके रआ गे। एकता में बल है बअनर मला, ओन गोठ रए होले सवांग असन निंग्है बरई दिकिम। औंगे नीम होरमार किम एकअम हूँ आदिवासी संगठन, एकदा कि आदिवासिर ही वास्तविक संगठन हिके, हितैषी हिके, आर गने नीम मानिम नीम जोड़रआ। और जोड़रआ और असन नीम सिखरआ पढ़आ और समाज नन ओन गोठ नना और समाज नन कभी अमा एसआ। एकअम हूँ, लेकिन समाज बढ़िया रअना चाहिए, होले नम्है मइय्याँ अत्याचार अन्याय कभी मा मनो। तो निमन होरमारिन और होन जोहार, जय मूल निवासी, जय धर्मेस, जय आदिवासी। इन्ना इस्ता लाइव नन अक्कुन किम इसन मुंजदम।